आप सभी का स्वागत है हमारे चैनल भोजपुरी से अंग्रेजी। जी हाँ, ये हमार चैनल, ये दाऊद चैनल और सबकर चैनल के नाम बाटे भोजपुरी से अंग्रेजी। तो सबसे पहले हम अपन नाम बताए तनी। हमार नाम है आशुतोष कुमार, ठीक बा। हम अंग्रेजी से भोजपुरी से अंग्रेजी सिखावे जा रहा बानी सब लोग के। बहुत लोग जानतो बा, तो बहुत लोग हिंदी से सिखावेला, इंग्लिश टू इंग्लिश सिखावेला, उर्दू टू इंग्लिश सिखावेला, चाइनीज टू इंग्लिश सिखावेला, फ्रेंच टू इंग्लिश सिखावेला। लेकिन हम भोजपुरी से अंग्रेजी सिखाए। जी हाँ, कहा से कि हमनी के माटी के भाषा बाटे भोजपुरी। वी ऑल लव भोजपुरी। तो ऐसे सब लोग तैयार हो जाओ। बहुत ही अलग अंदाज में, बहुत ही बढ़िया तरीका से अपन भाषा में, अपना बोली में हमनी के सीखल जाए अंग्रेजी कि अंग्रेजी का हटे, ठीक बा। तो सबसे पहले ई जानल जा हमनी के कि अंग्रेजी काहे जरूरी बा। Why do we need English? Why is English so important for us? बात ई बात। And why should we learn English? हमें या हमनी के अंग्रेजी काहे सीखे के चाहिए, का बाय का पीछे रीजन कारण ये हमनी के आज जानल जा, ठीक बा। तो चलिए सब शुरू कर जा भोजपुरी से अंग्रेजी सीखे के वीडियो। तो सबसे पहले मन में प्रश्न आवत है जरूर कि अंग्रेजी है क्या, व्हाट इज इंग्लिश। बहुत बढ़िया क्वेश्चन बाटे। अंग्रेजी बहुत लोग बोलेला, बहुत लोग पढ़ेला, बहुत लोग पढ़ेबो करेला, लेकिन ये क्वेश्चन बहुत महत्वपूर्ण बा कि आखिर अंग्रेजी है क्या, व्हाट इज इंग्लिश। तो सबसे पहले हमने के एकरा बारे में जान लिया जा कि व्हाट इज इंग्लिश, अंग्रेजी का हटे। तो अंग्रेजी एगो भाषा हटे। अंग्रेजी एगो ग्लोबल लैंग्वेज बा। ग्लोबल के मतलब है कि वैश्विक स्तर पर, माने कि विश्व भर में, खाली अपने इंडिया में ना, पाकिस्तानों में अंग्रेजी बा, अमेरिका में अंग्रेजी बा, इंग्लैंडो में बाटे, ऑस्ट्रेलिया में बा। मतलब कि बहुत सारा कंट्री सन बाड़ी सन कि जहां पर अंग्रेजी बोलल जाला। तो अपना यहाँ इंडिया में भी अंग्रेजी बोलल जाला और सबसे बढ़िया बोलल जाला। और बहुत बढ़िया अंग्रेजी के ज्ञान इजा के लोग के बाटे। हमने के बिहारी सन के, भोजपुरिया समाज के लोग के और भी अच्छा से ज्ञान बाटे, और भी जाने लालू। जहां जाला अपन परिचय दिए दिला कि हमने के अंग्रेजी से कितना बढ़िया संबंध बा, नाता बा, ठीक बा। माने एक गलत अर्थ मत निकाली सब है, एक सही भी अर्थ बाटे कि हमने के अंग्रेजी के चलते सबसे पहला चीज कि हमने के लोग कहीं भी जानी जा तो हमने के लोग अच्छा ना मानेला, सम्मान के दृष्टि से ना देखेला। हमने के हर जगह अपमान मिलेला। पढ़ाई लिखाई के जहां बात आई तो वही हमने के तनि सा पीछे हो जानी जा। लेकिन सब कोई जानता कि सबसे ज्यादा विद्वान, सबसे ज्यादा बुद्धिजीवी अपने यहाँ, अपने माटी में, अपना बिहार में बाड़े, अपना भोजपुरी बोले वाला बाड़े। कहीं उठा कर देख ले बा, सिवान, छपरा, मैरवा, दोन, दरौली, सब जगह अपने यहाँ बाड़े। सबे जाना बढ़िया बढ़िया अच्छा पढ़ाई भी कैले बाटे। लेकिन अंग्रेजी के चलते तनी से घबरा जा। कहे से कि हमने के यहाँ अंग्रेजी के शुरुआत भई बहुत लेट से। हम अगर अपन बात कही तो हम वर्ग 6 में रहनी, मिडिल स्कूल में पढ़त रहनी, बहुत छोट रहनी, ओकरा
तो छठवा में गई जा तो जाके हम अंग्रेजी हम जाके सिखाए। पहलका ने बताओल गेल कि दिस इज अ कैट, दिस इज अ बैट, व्हाट इज दिस इज अ काऊ। तो ई कुल हमने के सीख नहीं जा। ABCD तो मैंने हमने के जान गुर नहीं जा, लेकिन ना किताबिया पढ़े आओ आ ना कुछ लिखे आओ आ हमने के कुछ ना हो। तो करत करत हमने के मैट्रिको निकल के नहीं जा, आ मैट्रिको पास को गए नहीं जा, लेकिन तबू अंग्रेजी हमने के ना आई। काहे से कि एजा के पढ़ाई में मैट्रिक में अंग्रेजी का बा कंपल्सरी नहीं के, तो इस हमने के पिछवा गए नहीं जा। लेकिन बाद में जब हमने के बाहर भीतर हमने गए, देखल माहौल देखल, तो समझल कि ना अंग्रेजी के महत्व तो बहुत बा। तो इस हमने के अंग्रेजी हमने के प्रयास कहीं जा, हमू सीखनी, बहुत मेहनत कहीं। इस हम चाहते नहीं कि वो सब जौन तरीका से हम सीखनी उंगा वो सबके हम सिखाई। ठीक बा। तो चल के जाने के कि व्हाट इज इंग्लिश, अंग्रेजी क्या है। तो इंग्लिश इज ए ग्लोबल लैंग्वेज, ये पूरा विश्व में बोले जाने वाला भाषा बाटे ही। और कहा अंग्रेजी, अंग्रेजी इंटरनेशनल लैंग्वेज भी बाटे, अंतर्राष्ट्रीय स्तर पर। रुआ देश विदेश कहीं चल जाओ, रुआ उजा के भाषा नहीं खे आवत, लेकिन रुआ अंग्रेजी जानता नहीं तो और काम हर जगह चल रही। रुआ दुनिया के हर कोना में जाके घूम के आ सकता नहीं, ये चीज बाटे। और अंग्रेजी के शुरुआत जो भइल ई वेस्ट जर्मनी में भइल। ई अंग्रेजन के भाषा ना हटे, ई भइल वेस्ट जर्मनिक लैंग्वेज है, जना के शुरुआत जर्मनी में भइल। ई एंग्लो फ्रीसियन डायलेक्ट है। डायलेक्ट का मतलब होला कि बोली, भाषा ना बोली, एगो क्षेत्रीय बोली, क्षेत्रीय स्तर पर बोलल जात रहे। तो उजा का जो रहल माइग्रेंट्स एंग्लो सेक्सन, उ जर्मनी से भाग के कहा चल गए सन, तो इंग्लैंड में जाके बस गए सन। ई बात कब के है, ई बात है 5वीं से लेकर 7वीं सेंचुरी के, आज से लगभग 1300-1400 वर्ष पहले के बात है। जब जाके जब बस गए सन तो करी के अपन भाषा के प्रचार प्रसार शुरू कर दिल सन, वही भाषा के विकास होखे लागल। आ तब से अंग्रेजी के प्रचलन बढ़े लागल। ओकरा बाद धीरे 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 बहुत सारा लोग जो इंग्लैंड में ये भाषा के जाने लागल। अब कहल जा कि एकर शुरुआत के करी, अगर लेखक के स्तर पर, फिलोसफर के स्तर पर, विचारक के स्तर पर, एगो शिक्षक के स्तर पर बात करी जा कि आखिर केकरा का कहल जाला कि फादर ऑफ इंग्लिश। तो ई सब भी जान जाई कि फादर ऑफ इंग्लिश कहल जाला जॉफरी चौसर के। केरा के? जॉफरी चौसर, जेकर जन्म 1340-44 के आसपास भई रहे और सन 1400 तक उ रहलन। उनके के फादर ऑफ इंग्लिश यानी अंग्रेजी के पिता कहल जाला। और फादर ऑफ इंग्लिश लैंग्वेज भी जॉफरी चौसर के ही कहल जाला। और फादर ऑफ इंग्लिश पोएट्री जॉफरी चौसरे के कहल जाला। ई रूप सबे जान जाए कि अंग्रेजी का हटे एगो ग्लोबल लैंग्वेज बा, इंटरनेशनल लैंग्वेज बाटे, एगो कॉमन लैंग्वेज बा, एगो लिंक लैंग्वेज बा। मान ली कि हमनी के अमेरिका जाए के बा, सिंगापुर जाए के बा, इंग्लैंड जाए के बा, तब ना वो लोग के हमनी के भाषा आवेला। अरे हिंदी तो नहीं जानते तो भोजपुरी कहाँ से जाने लोग, तो अंग्रेजिया बनू इहे बहुत काम कर दिया जा। हमनी के अगर चल जाए जा, हमनी के अंग्रेजी अगर बोले के जान जाए जा, तो हमनी के कोनो काम रुकी ना। हमनी के घूम फिर के खूब बढ़िया से बोल बतिया के अपन काम कर धके चली आब जा, हमनी के कोनो दिक्कत ना हो। तो ऐसे के लिंक लैंग्वेज भी कहा जाला, जे दो चीज के बीच में जो गैप बाटे ओकरा के ही क्या करो भर दे। ठीक बा।
तो ऐसे अंग्रेजी सीखल बहुत जरूरी बाटे। अच्छा, अंग्रेजी के महत्व का बाटे? तो अंग्रेजी के महत्व ई बा कि वो अंग्रेजी आज के जमाना में, आज के समय में अगर वो जानत नहीं तो रुआ बहुत बढ़िया जॉब भी जल्दी मिल जाए। पढ़ला लिखला के बाद बढ़िया स्कूल में पढ़ाई लिखाई करे के बाद इंग्लिश मीडियम में, तो इजा के जितना कापी किताब बाड़ी सन सब अंग्रेजी में बाड़ी सन। टीचर जन पढ़ावे वो अंग्रेजी में पढ़ावे, तो वो खातिर अंग्रेजी जरूरी बाटे। जितना कुल बढ़िया बढ़िया कुल किताब बाड़ी सन, साइंस के, टेक्नोलॉजी के, कंप्यूटर के, बढ़िया बढ़िया राइटर के जो किताब बाड़ी सन, नोवेल बाड़ी सन, उस सब का बाड़ी सन, उस सब अंग्रेजी में बाड़ी सन। बढ़िया बढ़िया हमने कोनो खबर देखे के बाटे, बढ़िया बढ़िया अखबार बाड़ी सन, वो सब भी अंग्रेजी में बाड़ी सन। तो ये सब हमने के अंग्रेजी सीखे के बाटे। कहीं बाहर हमने कहीं जाए घूमे फिरे, ओइजा के लैंग्वेज नहीं मालूम, अंग्रेजी मालूम बाटे, तो हमने के काम चल जाई। ओइजा के लोग के जो कल्चर बाटे वो कल्चर हमने के सीख ले जा, जान जाए जा, अपना बारे में उनका के बता दे जा, उनका से उनका पूछ ले जा। तो इससे एक महत्व बहुत ज्यादा बाटे। रुआ आज के मोबाइल चलावत नहीं, इंटरनेट चलावत नहीं, यही के जमाना बाटे। व्हाट्सअप, फेसबुक, ट्विटर, फलाना फलाना जो भी बाटे, तो सब पर देखिए रुआ एक शुरुआत के कोई जे बनावल फेसबुक के, व्हाट्सएप के, ट्विटर के, वो अंग्रेजी रहे, अंग्रेजी बोले वाला रहे। तो इससे अंग्रेजी के सीखल बहुत जरूरी बाटे। एक चीज और कि अंग्रेजी ये ऐसा भाषा बाटे कि मान ले रुआ के मैथ नहीं खे आवत, जगह हमरा मैथ ना आवला, साइंस नहीं खे आवत, रुआ कंप्यूटर नहीं खे आवत, लेकिन रुआ अगर अंग्रेजी आवत तनु तो राउर जितना कमी बा, राउर जितना अवगुण बा, जितना राउर दोष बा, एक सगरी के का करी ढक दी। मतलब कि इंग्लिश is such a language which covers all your weakness। केहू भी रुआ से ना कही कि रुआ पढ़े में तेज नहीं की, रुआ कुछ ना आवेला, जैसे ही रुआ अंग्रेजी में बोलल स्टार्ट करे, सामने वाला समझ जी कि भाई बहुत तेज बा। तो ए से भी अंग्रेजी सीखे के हमने के चाही, जरूरत बा, और हर आदमी के जरूरत बाटे। आ सीखे के कोनो उम्र ना होला, कोनो उम्र सीमा नहीं है, जरा जब मन करी वो तैयार हो जाई आऊ सीख सकता। तो चले के हमने के एक शुरुआत कर जा। इस चैनल जो बाटे भोजपुरी से अंग्रेजी, एक नाम ऐसे दिया बा कि भोजपुरी से हमने के अंग्रेजी सिखाए जा, अपना भाषा में, अपना लैंग्वेज में, अपना बोलचाल में, अपना रंग रूप में। ठीक बा? तो एक बाद हमार जो वीडियो आई ई तो तनी सा एगो टेलर रहल, परिचय रहल। एक बाद जो वीडियो आ रहा बा वो सब जरूर देखी। एक शुरुआत हो चुकल बा, हम ठान लेला बानी कि वो सबके अंग्रेजी हम भोजपुरी में सिखाए, भोजपुरी टू इंग्लिश, भोजपुरी से अंग्रेजी जानल हमने के। ऐसे वह सब हमारा चैनल पे बनल रहे। बढ़िया लागी तो वो लाइक करे, ना बढ़िया लागी तो डिसलाइक करे। हम ठोक के कहा था नहीं कि हमारा कोनो लाइक की जरूरत नहीं है। अच्छा लगी तब लाइक करे, और ना तो डिसलाइक है, लाइक है डिसलाइक। देखी एक कहा जाला बॉडी लैंग्वेज, अंग्रेजी में बॉडी लैंग्वेज के भी महत्व बा। ऐसे सब के बहुत कुछ जाने के बाद, बहुत कुछ हमरा बतावे के बाटे। ऐसे सब हमारा चैनल के साथ बनल रहे। तो सबके बहुत बहुत स्वागत। थैंक यू, दैट्स ऑल।